दिफा वारे वज़ीर ख्वाजा आसिफ केपीजे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर जी अफगानिस्तान सां ॻाल्हियुनि वारे बयान खे वफ़ाक़ ते हमिलो करार ॾेई छॾियो। क़ौमी असेंबली जे इजलास में ॻाल्हाईंदे ख्वाजा आसिफ चयो त अली अमीन अफगानिस्तान सां सिधी रीत ॻाल्हियुनि बाबति बयान ॾिनो। को बि सुबुह सिधी रीत कंहिं मुल्क सां ॻाल्हाए नथो सघे। ऐवान जो माहौल ख़राब करणु नथो चाहियां। तारीख़ दुरुस्त थियणु घुरिजे। पीटीआई हुकूमत में अपोज़िशन सां छा थियो सभिनी खे ख़बर आहे। असां खां त नुमाइंदगीअ जो हक़ बि खसियो वियो हो। JUI सरबराह मौलाना फज़लुर रहमान चयो आहे त इदारनि जा वॾा मुल्क लाइ न पर पंहिंजे एक्सटेंशन लाइ फ़िक्रमंद आहिनि। एक्सटेंशन जो अमल फ़ौज समेत हर इदारे में ग़लति आहे। जेकॾहिं उहो हक़ आहे त पार्लियामेंट खे बि एक्सटेंशन जो हक़ आहे। क़ौमी असेंबली में ख़िताब कंदे मौलाना फज़लुर रहमान चयो आहे त उहा रवायत ठीक नाहे। असां अपोज़िशन में वेही कंहिं ग़लति रवायत जे बुनियाद खे न विझंदासीं। वक़्तु अची वियो आहे त असां जथनि खे ख़तमु करे पार्लियामेंट खे वधीक मज़बूत कयूं। ब्याज जी शरह में 200 लाख। स्टेट बैंक मॉनेटरी पॉलिसी जो ऐलान करे छॾियो। ब्याज जी शरह 19.5 माह घटिजी 17.5% थी वई। स्टेट बैंक जो चवणु आहे त ब्याज जी शरह में 200 बेसिस पॉइंट्स जी घटिताई कई वई आहे। 2 महीननि दौरान महांगाईअ में इज़ाफ़े जी शरह बि तेज़ीअ सां घटि थी आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह जी मुलाक़ात। सिंध में वफ़ाक़ जे सहकार सां जारी मनसूबनि समेत मुख़्तलिफ़ मामलनि ते ॻाल्हियूं। PM हाउस जे पधिराई मूजिबि वॾे वज़ीर मुराद अली शाह सिंध जी तरक़ी में ख़ुसूसी दिलचस्पी वठण ते वज़ीर आज़म जा थोरा मञिया। मुलाक़ात में नवीद कमर, इसहाक डार ऐं एहसन इक़बाल बि मौजूदु हुआ। इस्लामाबाद हाई कोर्ट PTI ऐवानी जे इम्कानी मिलिट्री ट्रायल ख़िलाफ़ दरख़्वास्त ते वफ़ाक़ खां जवाब तलब करे वरितो। जस्टिस मियां गुल हसन औरंगज़ेब जी अदालत दरख़्वास्त ते रजिस्ट्रार ऑफिस जा एतराज़ ख़त्म करे छॾिया। दरख़्वास्त खे सूमर ॾींहुं मुक़ररु करण जी हिदायत। जस्टिस मियां गुल हसन औरंगज़ेब रिमार्क्स ॾींदे चयो त सिविलियन जो मिलिट्री ट्रायल दरख़्वास्त गुज़ार ऐं अदालत लाइ ॻणती जोॻो आहे। मामले ते फेडरेशन जो वाज़े जवाब अचणु घुरिजे। ॿुधायो वञे त छा PTI ऐवानी जो मिलिट्री ट्रायल वारो मामलो गौर हेठि आहे या न। जेकॾहिं मामलो गौर हेठि न हूंदो त दरख़्वास्त गैर मौसर थी वेंदी। गौर हेठि हूंदो त दरख़्वास्त खे ॿुधो वेंदो। £190 मिलियन करप्शन केस में PTI ऐवानी जी बरत वारी दरख़्वास्त रद्द। रेफरेंस जी ॿुधणी एहतसाब अदालत जे जज नासिर जावेद राना अडला जेल में कई। PTI ऐवानी जे वकील खे सुभाणे जांच ऑफिसर खां आॾी पुछा करण जी हिदायत। अदालत जणायो त बुशरा बीबीअ जी बरत वारी दरख़्वास्त ते फ़ैसिलो बाद में ॿुधायो वेंदो। इस्लामाबाद हाई कोर्ट गिरफ़्तार कयल PTI MNAs जे रिमांड वारो फ़ैसिलो मुअतल करे छॾियो। चीफ जस्टिस आमिर फारूक ऐं जस्टिस समन रिफ़त इम्तियाज़ ते ॿधल बेंच पारां ॿुधणी। दहशतगर्दी तोड़ अदालत PTI अॻवाणनि जो 8 ॾींहनि जो जिस्मानी रिमांड मंज़ूर कयो हो। एडवोकेट जनरल इस्लामाबाद खे नोटिस जारी करे छॾिया। जवाब तलब। तवानाई वारो वफ़ाक़ी वज़ीर अवैस लगारी कोरोना वायरस जूं अलामतूं हुअण बावजूद क़ौमी असेंबली जे इजलास में पहुची वियो। मेंबर्स खे पाण खां परे रहण जो मशवरो। हुकूमती मेंबर्स जो अवैस लगारी खे वेंदे वेंदे अपोज़िशन लीडर उमर अयूब सां भाकुर पाए वञण जो मशवरो। वफ़ाक़ी वज़ीर ऐवान मां ॿाहिरि वेंदे उमर अयूब सां हथ मिलाइण जी कोशिश कई त अपोज़िशन लीडर खेसि भाकुर पाइण लाइ चयो। उमर अयूब जे जवाब ते ऐवान में टकड़ा मची विया। पेंशन फंड ऐं बेले खाते जे ज़मीन ते
कब्ज़नि वारे केस में नेब हथां गिरफ़्तार 4 जवाबदार हैदराबाद जी एहतसाब अदालत में पेश। नेब अमलदारनि ट्रेज़री करप्शन केस में एहसानुल्ला ऐं अयास अबड़ो खे अदालत में पेश कयो। अदालत ॿिन्ही जवाबदारनि खे नारा जेल मोकिले छॾियो। बेले खाते जी ज़मीन वारे केस में बि नेब हथां गिरफ़्तार 2 जवाबदार मोहम्मद अनवर ऐं नसरुल्ला खे अदालत रिमांड ते जेल मोकिले छॾियो। 2 जवाबदार फर्दे जुर्म वारे ॾींहुं फरार थी विया हुआ। SUP सदर ज़ैन शाह इर्सा एक्ट में तरमीम ऐं सिंधु ते वधीक केनाल्स ठाहिण वारो फ़ैसिलो रद्द करे छॾियो। सखर में वकीलनि खे ख़िताब कंदे ज़ैन शाह चयो त सिंधु ते वधीक केनाल्स ठाहिण जो सभ खां वधीक नुक़सान सिंधु खे थींदो। पाणी जे मामले ते सिंधु सां धोखो थी रहियो आहे। इर्सा तरमीम जी मुखालफ़त ऐं 9 केनाल्स ते ख़ामोशी सिंधु लाइ ज़हर क़ातिल आहे। 5000 साल अॻु सिंधु किथे हुई, हाणे कहिड़ी हाल सूरताल में आहे। दुनिया पैसो ॾेई थकिजी पई आहे, पर असां वटि पीअण जो साफ़ पाणी न आहे। मलीर जे बख्तावर ॻोठ वेझो औरत मुबैना तौर 2 धीअरुनि खे पाणीअ जी टैंकीअ में फिटो करे पाण बि आपघात करे छॾियो। औरत शुमाइला, संदसि धीउ जुशरा ऐं वरहाब जा लाश पोस्टमार्टम बाद घर पहुचाया विया। फोती औरत जे साहुरनि जो शुमाइला जो ज़हनी तवाज़ुन ठीक न हुअण जी दावा। पुलिस औरत जे मुड़िस खां जांच शुरू करे छॾी। जेकबाद वेझो औरत पोलियो वर्कर सां ज़्यादती जी कोशिश वारे मामले जो डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज नोटिस वरितो। SSP जेकबाद ऐं DHO खे सुभाणे अदालत में पेश थियण जी हिदायत। पोलियो वर्कर सां ज़्यादती जी कोशिश वारे मामले जो केस मौलादा थाणे ते दाख़िल कयो वियो। जवाबदार गिरफ़्तार न थियो हो।